दुन्‍चुरपोन ह्राङला शक्ति जेखेन चलब लबा, गुरुबेम जुङने साधनादेन ध्यान जे स्‍युबा। थे अवस्थारी जाजा तिलो भिसम दुन्‍चुर बोन्‍बोसे जाजा चु कोर्की सिन्‍बो य्‍हुलरी फेप्‍सी, सिन्‍बो य्‍हुलरी सिबा लासदा उठफे लखम्‍बा, नेगो भिमै नेबा, क्रागो भिबै क्राबा, जे लउ भिबान थेनोन लबा विधि लसी स्‍युबाल दिम। तमल गुल्‍चेम लामाला जो गुर्गी गुरु पेम जुङनेला ह्राङला गुर्गी भिक्षु चाचा ए कोर्बा धुइरी थे दृश्य म्राङ्जिम, थे सिन्‍बो य्‍हुलरी अब थे सोइनाम क्‍लाङ्सी खलङ खलङ दोबा धुइरी थे दृश्य म्राङ्बाम थे ओजा गुरुला चेला भिउले ओजा चाचा, ओहो, ङालाम चु संसाररी मी ङाला गुरु जेखेन प्रमुख शक्तिशाली मुला भिबम चु क्षेत्ररीम ओहो, सिबा म्‍हिदै सोना लबडिम, नेन लबा, क्राग भिसै क्रा हरेकनोन लबडिम, ओ चमत्कार तजी चु तरिम चु ताम गुरुदा निसी पाङ्तोःजी भिसी पाङ्बा तम ताल्‍चेन गोन्‍बोरी धोखसी, ओहो गुरु, ङाइ क्‍याचा सिन्‍बो य्‍हुलरीम चुह्रङ् चुह्रङ्बा बोन्‍बो चुरी तिल तिल थोइबटिम, चुरी ख्‍याप्‍बटिम, घाङ्ग्रा मालो क्‍वान्‍बटिम, चु ङा ह्रोल्‍मो थोबटिम, अब सिबा म्‍हिदै सोना लबटिम, नेनै लबटिम, क्रानै लबटिम भिबा जाजा थेदा सेनिजी गुरुदा। ओहो, थेह्रङ् हिन्‍नोम? लु ङिन्‍सम चु ङाला वज्र मुला, साधना साधक ओजा चु वज्र भोर्सी थेरी उन्‍गो भिसी जप लसी पुइमाम थे तबे थेसे चला ओजा लसी दोगो छिटोसेन। भिता चुह्रङ् लसी ओजा छुम्‍सी भोर्सी ठ्याक्क जे लमाल गुल्‍छ्‌याम सिबा म्‍हि सिबल सिबा, नेगो भिसै आनेबा, क्रागो भिसै आक्रेबा, रेगो भिसै आरेबा, अनि त्यस्ता थेला समाप्त तजी। तमल गुल्‍छ्‌याम थेम चेक जे दोर्जे उन्‍जे उन्‍जिम यार्गजी। कोन्‍बो ए हरपर यार्गजी गुरुसे पाङ्‌मा बमजिम लिच्‍छा। थेरी सिबम थेह्रङ् तमल गुल्‍छ्‌याम लो बर्बाद तिला कतजी, खाल तिला शक्तिसे ङा चुह्रङ् तजी भिदासी आक्रोशित लसी एकदम मी घ्रेन घ्रेन लतासी हरेक दोसर लसी तोर फ्‍याङ्सी खसी बाहिर च्‍यामसी चार दिशारी च्‍यामाम पश्चिमपट्टि बोइला ओजा गोर्गी ग्‍योलोङ गोर्गी यार्सी टिम म्राङ्जी, म्राङ्जिम। अनि थे चुनोन मुन्‍दाला ङाला चु शक्ति त जाजा असर इत्यादि भिदासी थे रामसे पुइबा धनुबान ह्रङ् लसी थेदा ओजा लनीमा गोन्‍बो न्‍हङरी क्‍लप्‍पन वाङ्‌जी। ओखेल्‍ला अब बाहिर दोनान ताप्‍निजी। गुरुसे थेरी दाम्‍लो लथान्‍बासे न्‍हङरी आवाङ्‌माल गुल्‍छे लु तिलबा ङाला चु शक्ति त एकदम खतम तजी। ङाला शक्ति प्रयोगनोन आतबा स्थिति तिलबा चु यताउता भिमल गुल्‍छे धरेम थेरी ठोली बोली ठकर तमल गुल्‍छे धरेम।